ଗୁଡର ପଡିବ ତାର ତା କିସ କରୁଥିଲ ମାମା এই ছুয়া এই কিস করছু তাকু আমি আমি তাকু রখিবা ততে রখিবানি মা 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 এইটা এই ছুয়াটা আমর আছে এই ছুয়াটা আমর এ মা নুয়া গাই তাকু গেল কলাই ততে গেল করিবনি আউ কেন শিখেছিনি ए मामा ए सानिबी सानिबी ए सुनु नाही ताको आउ रखिबानी ए ताको किस करछुल ए छुआ मामा ता खेलै दउजु ना हैं ए मोचना बच्ची किस करछु এইটা খাইছো এটা কি সেটা হ্যাঁ লিলি বলতা আউ এই ছুয়াটাକୁ ରଖି ଦେବା ତତେ ସେଇଠି ଛାଡି ଦେବା ସେଠି ତାଙ୍କର କିସ କହୁଛୁ କହ ଚଚି ଦେଇଯିବେ ହେଁ ସେଠି ଗୋଟେ ଚଚି ଦେବେ ନା ଚଚି ତାଙ୍କର ଦେବେ କି ନାହିଁ ଜାଣିନେ ଆମେ ଏଇ ଛୁଆଟାକୁ ଚଚି ଦେବା ୟା ନା କିସ ଖୁସି ଖୁସି ହଁ ନା ଖୁସି ନା ଖୁସି ନା ଦେବୁ ए ना कि ए ऐसा के ए बाबा लो खाई दे मां खाई दे ए खाई दे लो मां खाई दे कर दो खाई वाला के हैं खाई पारे खाई पारे ए मां तसा ना गिलो कांदी बजे से कहू खाइमिनी बिस्कुट खाइमिनी कहू आई हाय पिटिबुनी छुआ मुहर पड़े ए ए ने नागिनी नागिनी कांदिबो छुआ कांदिबो पानी पीबो छे के जानलु पानी पियोली ना पानी पीवनी छे किछु लागे ताको सुछ नागिनी पीबुन्ना पानी लो हा हा पीबुन्ना ना पीबुनी मना कला बरा अलग ला ओ छेंदो तक के दीदी सेंडो खेते चलला मंग बोलती कर